कि जहिया जिला मेरे बाबू हमर रखबे कदम, ओही दिन गोली मारब बा जवानी के कसम, ओही दिन गोली मारब बा जवानी के कसम। नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही एगो ब्रांड गाना वायरल भइल बा मार्केट में। यही धुन पर गाना लेके आयल बनी बा जवानी के कसम। अंकित पाठक जी गाना गौले बड़न, उनकरे धुन पर हम गाना लिखल बनी, हम लिखल बनी सैड सॉन्ग। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बनी, तो सुनी कैसे बा। कि दिलावा से दिलावा लगावत बाड़ू, हमरा के काहे फुसलावत बाड़ू, हो दिलावा से दिलावा लगावत बाड़ू, हमरा के काहे फुसलावत बाड़ू। कहियो ना कहियो छोड़ के जाइबू तू चल, अजान तानी जाके ससुरा में जाइबू बदल, अजान तानी जाके ससुरा में जाइबू बदल। तो सुनौनी मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी, तो अंतरा सुनी कैसे बा। कि प्यार में अक्सर मिलेला धोखा, छोड़े खाती लड़की खोजेली समूका, हो प्यार में अक्सर मिलेला धोखा, आ छोड़े खाती लड़की जो हेली समूका। आ तू ही कहेलू सबू रोक मीठा होला फल, अजान तानी जाके ससुरा में जाइबू बदल, अजान तानी जाके ससुरा में जाइबू बदल। तो ई रहला अंतरा। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमरा से संपर्क कर सकतनी। हमारा नंबर के माध्यम से हम गाना लिख के व्हाट्सएप के द्वारा भेज देम। फुल गाना लिख के जे भी कलाकार गावे चाहता है गाना तो आराम से गा सकता। और पर्सनली में गाना जी लिखावला भैया ओकरा खातिर पैसा लगेला, और कम पैसा लेनी, ब्रांड गाना लिख के देनी पर्सनली में। और नया म्यूजिक बनवावे खातिर भी संपर्क करी हमरा से, कम बजट में ब्रांड म्यूजिक हमरा यहाँ बनला। और गाना रिकॉर्डिंग करावे खातिर भी संपर्क कर सकतानी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। हमार नंबर बा 99 345 29 9 12, यानी 99 34 52 99 12 हमार नंबर है। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती जी, जय हो।